गुरु जी के बात ला मान गे हूँ। और गुरु जी के बात ला माने के बाद फिर मैं स्कूल जाना भी चालू करेंव। तो हमर जो पिताजी हे ना, देख, मैं तो पुराना पुराना बात बतात हूँ। मोर पिताजी के, मैं बुढ़त काल के लइका आंव, मोर दू झन माँ रहिस हे। तो बड़े माँ के लोग लइका जब नहीं होइस ना, तो फिर मोर माँ ला शादी करिस। पहली वइसने चले, तो फिर मोर माँ ला शादी करिस ना, तो फिर मैं ओकर बड़े बेटी आएंव। मतलब बहुत एकदम कहे जाए, बहुत लाडली रहेंव, बहुत प्यारा रहेंव परिवार के बीच में। बहुत दिन के बाद में, चाहे लड़की हो चाहे लड़का हो, नया जनरेशन अगर चालू हो जाथे, संस्कार आ जाथे, वो घर के माहौल अलग हो जाथे। तो मोर पिताजी ना मोर बर बचपना से ऐंठी, ककनी, रुपया, सुर्रा, पैर पट्टी, बिछिया, सब जेवर, मतलब अच्छा, मतलब पिताजी छत्तीसगढ़ के आभूषण है, हाँ, सब ले। तो मोर पिताजी ना बचपन से मैं सोना चांदी में ही बचपन से चलत हंव मैं। रुपया भी बचपन में, माला सोन के वाले, कान के भी सोन के, और झुमका तो मैं बचपन से ही मैं झुमका पहिनत हंव। ये